नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो मोर पीछे आप मन देखत हो श्याम टाकीज के नजारा, जबर भीड़ लगे, पूरा पार्किंग के नजारा आप मन ला देखत हो मोर पीछे। अउ बिल्कुल पिक्चर के जतना भी तारीफ करन कम हे, चाहे एक्शन बोलो, चाहे इमोशनल बोलो, चाहे हंसी मजाक बोलबो, सब चीज भरपूर आप मन ला ये पिक्चर में देखे बर मिलही। अउ लोगन मन के भी जबर तारीफ होवत हे। आप देख सकथो कि पूरा बवंडर, पूरा बवाल मचे श्याम टाकीज में। स्टोरी के कुछ बात करबो, गोठ बात करबो। अउ लोगन संगवारी हो, आप मन देख सकत हो कि गुइयां 2 के अभी देख के निकलत हे, अउ हमन थोड़ा से गोठ बात करबो जी। फिल्म देख लो गुइयां 2, का कहना चाहू छत्तीसगढ़ के दर्शक मन ला, कैसे आवेदन करू, निवेदन करू देखे बर? बिल्कुल, अब तक के छत्तीसगढ़ में सबसे बड़े कैनवास में बने ये फिल्म, और अतना एक्शन हमन देखथन साउथ में अतना एक्शन दिखाथे, वो चीज अब छत्तीसगढ़ में भी चालू हो गए हे और ओकर से, गुइयां से ये चालू होए। मोहित सर के जबरदस्त यहाँ पे प्रयास है कि वो अतका सुग्घर फिल्म बना है और बहुत जबरदस्त, बहुत मजेदार, एकदम गाना मन ताबड़तोड़ है। ओकर डायरेक्टर है ते जात है, म्यूजिक डायरेक्टर मन सब वही मन, और शानदार गाना, शानदार काम, सब चीज है। हाँ, पहले मोर ले कर ले, ओकर बात कर। हाँ, ये दे माइक ला दे देता हूँ। बिल्कुल पूरा परिवार सन आओ फिल्म ला देखे बर, बहुत जबरदस्त फिल्म है। और जो सुग्घर गाना है काने के बाली मा, ओकर गायिका भी है। बिल्कुल, अभी बर बिहाव के सीजन चलत हे, आप मन के एक अउ सुग्घर गाना हमन देखे हन, गजब बिल्कुल। शादी के बारे में थोड़ा से गुनगुनाते हो गाना ला। पिक्चर के गाना ला पहले गुनगुनाओ जी। पिक्चर के प्रमोशन जरूरी है। हाँ, आवाज आथे। काने के बाली मा, होठ के लाली मा, मन मोरे अरझ गे ना। हाय रे मोर बैरी नैना, तोर बैरी नैना ले लड़ गे ना। हाय रे मोर बैरी नैना, तोर बैरी नैना ले लड़ गे ना। बिल्कुल, छत्तीसगढ़ के जम्मो लोगन मन के अंतस म गाना एकदम समा गे हे। अब जोन हे बर बिहाव के सीजन चलत हे, ये गाना भी आप मन के एकदम कमाल धमाल हे। बिल्कुल सुने हो तो विदाई गाना एकदम अंतस में मोर भर गिरिस हे। आप मन थोड़ा से गुनगुनाते हो गाना। बंधे जाही, बंधे जाही, बंधे जाही ना संगी, गौरा संग गौरी दे, मया के सुतरी मा बंधे जाही ना। संगवारी हो, ज्यादा नहीं गुनगुनावा, पिक्चर ला आके देखो भाई, बहुत बढ़िया पिक्चर है। पूरा गाना सुना दूं तो फिर आप मन पिक्चर कहाँ। बिल्कुल, अउ का कहना चाहू, अलग-अलग किरदार यहाँ अमलेश नागेश के जगह प्रकाश अवस्थी के एक अलग ही रूप देखे हन अब तक। हाँ, हाँ, हाँ। पूरा छत्तीसगढ़िया ओकर पहचान रहिसे, लेकिन अब जोन हे अलग ही पहचान नजर आथे, का कहना चाहू आप? बहुत बढ़िया लगत हे, काबर कि सब अपन कैरेक्टर ला बहुत बखूबी निभाए हे। एक हीरो के किरदार तो होथे, लेकिन ओकर साथ साथ जो इतना स्ट्रॉन्ग कैरेक्टर सब बनाए, प्रकाश अवस्थी भैया हे, फिर जीत शर्मा भैया हे, दिलेश हे, सबके इतना ताबड़तोड़ एक्टिंग है, आना चाहिए। अमलेश नागेश की नाराजगी दूर नहीं होए, आप मतलब जो आना नहीं, वॉइस नहीं हो, कुछ अलग ही माहौल। नहीं, नहीं, ऐसे नहीं। का कहना चाहू आप? अमलेश आए रहितिस आज, ओकर घर में कुछ मेडिकल इमरजेंसी है, एडमिट है शायद ओकर घर में कोई, तेकर सेती वो नहीं आए, अदरवाइज आए रहितिस। और ये पिक्चर में सबसे खास बात ये है कि कुछ कुछ आर्टिस्ट मन के अलग अलग रूप देखे ल मिलिस हे और परिवर्तन बहुत जरूरी है। और जितना ये देख, ए संगवारी हो, एमन कुछ भी बोलथे, एकर बात ला मत पतियाहू, लेकिन फिल्म एक नंबर है, देखे बर जरूर आओ। हाँ, ये हमर संगी साथी, हमर म्यूजिक डायरेक्टर भाई ओमी। हम तीनों मिलके म्यूजिक दे हन। हम तीनों धमाल मचा हन, कोशिश करे हन। अब छत्तीसगढ़ के जनता ला कतका पसंद आथे, वो तो पब्लिक ही बताही। बाकी ये पिक्चर के बारे में तो पब्लिक नहीं बताही, यही मन बताही। हाँ, तुमन बताओ भाई। आओ भाई। है ना? और दूसरा चीज ये है कि मैं प्रकाश भैया के का तारीफ करूँ, जोरदार करे एकदम, है ना? दिलेश भाई के एक्शन, अमलेश भाई के जो सादगी है, वो स्क्रीन में इतना सुंदर दिखे है, बहुत प्यारा। अच्छा काम करे अमलेश भाई, जिसने बता रहे हैं उसने करे। हाँ, सेम सेम, ओमी जतका सिखाए रहिस वतने करे। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ भाई, पिक्चर देखे बर आओ, पूरा जनता मन ला सब बताओ, बहुत अच्छा पिक्चर है। तो संगवारी हो, बड़ सुघर बात करेन हमन ह मोनिका वर्मा, तोशांत वर्मा से, ओमी भाई से, अउ अलग-अलग जो किरदार है ओखर मन के बारे में गोठ बात करेन। सब झन के बिल्कुल काम के जतना भी तारीफ करन उतना कम है। आप मन देख सकथो कि कतना भीड़ लगे हावे श्याम टाकीज में। प्रीमियर शो रहिसे, अभी छुटिस हवे, अउ बिल्कुल जबर वीडियो बनत हेवे, जतना भी यूट्यूबर मन हे पूरा उमड़ गे हे। आज जोन हे, कल जो राजधानी रायपुर में बवंडर आय रिहिस हे, आज श्याम टाकीज में बवंडर आप मन देख सकत हो, पूरा भीड़ लगे हे। अउ बड़ सुग्घर गाना हमन ला अभी गुनगुनाइस हेवे, आप मन सुने हो मोनिका वर्मा जी के बड़ सुग्घर आवाज हे। शादी के बोलो चाहे तोर बैरी नैना के गाना ल बोलन, बड़ सुग्घर आवाज हे। अउ अलग-अलग अउ लोगन मन से गोठ बात करबो, जानबो पिक्चर के बारे में अउ का कुछ कहना हे। तो दीदी मन देख के आ गए, दीदी का कहना चाहू? बिल्कुल। बहुत अच्छा है, तो अच्छा लग रहा है, सब कुछ आना चाहिए देखने के लिए। हाँ, जबरदस्त है। गाना भी बहुत अच्छा है। हाँ दीदी, आप मन भी कुछ कहत रहे हो थोड़ा सा। पिक्चर तो बहुत अच्छा लगिस हे, बहुत बढ़िया रहिस हे, दर्शक मन ला भी बहुत अच्छा लगिस हे। हाँ। और काफी पसंद भी करत हे। दिलेश साहू जो एक्शन हे, ओला भी बहुत पसंद करत हे। हाँ, बहुत बढ़िया लगिस। अमलेश नागेश भी बहुत हे, शांत स्वभाव के ओकर। थर्ड पार्ट आना चाहिए कि नहीं? आना चाहिए ना। बिल्कुल, बिल्कुल। थर्ड पार्ट के अब अगोरा रही अब। हाँ, हाँ। 27 की डेट बता दे। हाँ, ठीक है ना। हाँ, हाँ। आओ ना। आएंगे, आएंगे। इसके सबले पहले ये भीड़ आप मन देखो, ये जोन हे अमलेश नागेश के दीवानगी, अमलेश नागेश के निर्देशन के जो फिल्म आहे, तबाही हे। अउ गाना के बोलन, चाहे एक्शन बोलन, चाहे इमोशनल बोलन, चाहे हंसी मजाक बोलन, सब चीज एक पूरा कंप्लीट पैकेज हमन ला सब झन ला ये पिक्चर में देखे बर मिली। फिलहाल गाना चलत, एकर वजह से मैं आगे लेके नहीं जाऊँ, लेकिन यहीं से आप मन ला मैं थोड़ा नजारा दिखाऊं कि कतना भीड़ लगे हवे। अउ बिल्कुल अब जो रहे पहला पार्ट, पहला शो अभी शुरू होही 12 बजे वाला। फिलहाल ये देखो पार्किंग के नजारा आप मन देखो कि कतना भीड़ लगे हवे। यहाँ सिर्फ एक किरदार के बात नहीं होए, यहाँ बात होही विलन के बात होही, संगे संग बात होही हीरो के बात होही। तो बड़ सुग्घर लोगन मन के कहना हे। अउ लोगन मन से गोठ बात करबो जो पिक्चर देख के आ चुके हे। संगवारी हो, अभी बर अतनेच, मिलथन नवा वीडियो के संग। मोर चैनल संगवारी के गोठ अभी तक आप मन सब्सक्राइब नहीं करे हो तो बिल्कुल सब्सक्राइब करू। अउ लोगन मन से गोठ बात करबो, त अभी बर अतनेच, मोला दो विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ आप लगातार गुइयां 2 पिक्चर ला लेके अपडेट मैं आप मन ला देवत रहूं, रिव्यू घलो आही, तो बिल्कुल बने रहो वीडियो मा। अउ अभी बर अतनेच, मोला दो विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।